एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। जम्मू कश्मीर प्रशासन नै सरकार दिएं स्कीमें दा लाह् भलेआं हेठली सतह तगर पुजाने लेई जन भागीदारी आह्ला विशेष अभियान शुरू कीता। सरकार दे कम्में दी जानकारी हर नागरिक लेई उपलब्ध करोआने आस्तै बीम्स एम्पावरमेंट नांऽ दा बी पोर्टल शुरू। अज्ज राश्ट्रीय विज्ञान दिवस ऐ। केंद्रीय विज्ञान मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें बच्चें च लाजमी तौर पर वैज्ञानिक सोच ते साइंसी नजरिया विकसित करने पर जोर दित्ता। मुल्ख भरै च कोरोना समां बचाऽ आह्ले 177 करोड़ 50 लक्ख कोला मते टीके अजें तगर लग्गी चुके दे न ते पुलस महानिदेशक दिलबाग सिंह होरें लोकें गी महाशिवरात्रि ते शब-ए मिलाद दी मबारकबाद ते शुभकामनां दित्तियां। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक जरूरी अपील। हून जिसलै कोरोना वायरस दे नमें रूप करी चिंता बनी दी ऐ, तां अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् सौह्गे रौह्न ते पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैन ते कन्नै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दी बरेसू दे बच्चें सनें होरनें लोकें दे टीकाकरण च मदद करन। मेहरबानी करियै सुक्खे सांदे रौह्ने लेई त्रै सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। मूंह पर मास्क लाओ, आपूं चें 2 गज दा सुरक्षित छिंडा बनाइयै रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ ते कोविड मतल्लक कोई बी जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। केंद्र आसेआ प्रायोजित मती तरजीह आह्लिएं फ्लैगशिप स्कीमें ते सरकार आसेआ आम लोकें दी भलाई बेह्तरी लेई शुरू कीते गेदे होरनें कार्यक्रमें दा लाह् भलेआं हेठली सतह तोड़ी असरदार अमल आवरी राहें उंदे तगर पुज्जै, एह्दे लेई जम्मू कश्मीर च लोकें लोकें तगर पुज्जियै उनेंगी इनें स्कीमें बारै जागरूक बनाने लेई इक विशेष अभियान शुरू कीता गेदा ऐ। जनता की स्कीम, जनता की भागीदारी नांऽ कन्नै शुरू कीते गेदे इस कार्यक्रम दा मकसद लोकें दी बीम्स एम्पावरमेंट नांऽ दे पोर्टल तगर पुज्ज गी सखल्ला बनाना ऐ, जेह्दे राहें हर इक नागरिक अपने इलाके च चलाए जा'रदे कम्में दे बारे च पूरी जानकारी हासल करी सकदा ऐ, ओह् बी घर बैठे दे छड़ा इक बटन दबाइयै। एह्दे नै कम्मै दे म्यार, एह्दे पर लागत ते कदूं एह् कम्म तोड़ चढ़ोग, एह्दे बारे च बी पूरी जानकारी ओह् हासल करी सकदा ऐ। एह् सारी जानकारी इक्कै थाह्र www.beamsjandk.gov.in उप्पर हासल कीती जाई सकदी ऐ। इस साइट दा इस्तेमाल लोकें दे सुझाव ते समें सिर प्रतिक्रिया हासल करने लेई बी कीता जाई सकदा ऐ। एह्दा कुल लाई पाइयै मकसद इ'यै ऐ जे जम्मू कश्मीर च विकास कम्में च आम लोकें दी शमूलियत गी बधाया जा ते सरकार दिएं स्कीमें दा लाह् बी भलेआं हेठली सतह तगर लोकें गी हासल होई सकै। अज्ज राश्ट्री विज्ञान दिवस ऐ। एह् ध्याड़ा हर ब'रे 28 फरवरी गी रमन प्रभाव यानी रमन इफेक्ट दी खोज दे चेते च मनाया जंदा ऐ। रमन इफेक्ट दी खोज भारत दे मशहूर ते महान साइंसदान सर सी.वी. रमन होरें कीती ही, जेह्दे लेई उनेंगी 1930 च नोबेल पुरस्कार कन्नै सम्मानित कीता गेआ। 1986 च भारत सरकार ने इस महान वैज्ञानिक दे सम्मान च एह् ध्याड़ा राश्ट्री विज्ञान दिवस दे रूपै च मनाने दा निर्णय लैता हा। इस ध्याड़े गी मनाने दा मकसद लोकें च वैज्ञानिक सोच विकसित करना, आम जीवनै च साइंस दे म्हत्तव गी उजागर करना ते कन्नै उस महान वैज्ञानिक दे योगदान गी चेता करना ते ओह्दे लेई सम्मान प्रकट करना ऐ, जिनें दुनिया गी एह् वरदान दित्ता। डाक्टर सी.वी. रमन हुंदी इस खोज दी 28 फरवरी 1928 गी तस्दीक कीती गेई ही। केंद्री विज्ञान ते प्रौद्योगिकी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें बच्चें अंदर लौह्की उम्र थमां गै साइंसी सोच ते नजरिया पैदा करने दी जरूरता पर जोर भरेआ ऐ। राश्ट्री विज्ञान दिवस दे मौके पर लोआए गेदे इक समारोह गी संबोधित करदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे बच्चें च 15 ब'रें दी उम्री तगर उंदी क्षमता, समर्थ ते दिलचस्पी दा पता लाया जाना लोड़चदा ते उंदी दिलचस्पी मताबक तदूं थमां गै ओह्दे अंदर उंदे पर कम्म करना शुरू करी देना लोड़चदा, तां जे समाज ते देश दे निर्माण च एह् बड़ा मता योगदान देई सकदे न। उनें आखेआ जे कोरोना महामारी ने मुल्खा गी अपनी समर्थ ते काबलियत दी पंछानने दा मौका दित्ता ऐ। उनें आखेआ जे एह्दे करी बक्ख-बक्ख मैह्कमें ते एजेंसियें किट्ठे रलियै कम्म करने ते चुनौतियें दा हल कड्ढना बी सिक्खेआ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें इस मौके पर इंस्पायर मोबाइल ऐप ते इंस्पायर मानक दे सांझे प्रोग्राम गी बी शुरू कीता। मुल्ख भरै च चलाए जा'रदे कोरोना कोला बचाऽ लेई दुनिया दे सब्भनें शा बड्डे टीकाकरण अभियान दे तैह्त अजें तोड़ी 177 करोड़ 50 लक्ख कोला मते कोविड रोधी टीके लाए जाई चुके न। केंद्री सेह्त मंत्रालय दा आखना ऐ जे छड़ा पिछले 24 घैंटें दौरान गै देसा च कोरोना दे 8013 नमें मामले बी दर्ज कीते गे न। एल्लै मुल्ख भरै च कोरोना दे 1,02,601 सक्रिय मामले न, जिंदा इलाज चला करदा ऐ ते एह् गिनतरी कुल मामलें दा छड़ा 0.24 प्रतिशत ऐ। मुल्खा च कोरोना कसरियें दे नरोए होने दी दर 98.56 प्रतिशत बनी दी ऐ, जिसलै कि 16,765 कोरोना कसरियें दी पिछले 24 घैंटें दौरान बल होने पर छुट्टी देई दित्ती गेई ऐ। एह्दे कन्नै गै इस लागै सोआं बल होई चुके दे मरीजें दी कुल गिनतरी 4 करोड़ 23 लक्ख 7 ज्हार कोला उप्पर पुज्जी गेई ऐ। रियासी जिले च पल्स पोलियो टीकाकरण दे इस गेड़ तैह्त 5 ब'रें तोड़ी दी उमरी दे 100% बच्चें गी पोलियो थमां बचाऽ आह्ला टीका लाई दित्ता गेआ ऐ। कल पल्स पोलियो अभियान तैह्त बक्ख-बक्ख थाह्रें बनाए गेदे बूथें पर टीके लाए गे हे ते अज्जै थमां घर-घर जाइयै खुंजी गेदे बच्चें गी टीके लाए जा करदे न। इस बारै साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई इक सेह्त कर्मी ने आखेआ। हमने कल कवर किया। कल का हमारा टारगेट 98% का था और आज जो 2% बचे रहे हैं, उसके लिए हमारी टीम, 77 बूथ्स की team door to door campaigning करेंगे। उसके लिए 5 साल तक के बच्चे जो भी कहीं पे रह गए हैं, उनको हमारा टारगेट है कि उनको घर घर जाके उनको दवाई पिलानी और सब बच्चों को पोलियो की दवाई पिलानी। बाग बगीचें ते फुल्लें दी काश्त सरबंधी मैह्कमे दे कमीशन सैक्रेटरी शेख फयाज अहमद होरें अखनूर दी सोल टांडा थाह्र इक सार्वजनिक पार्क दा उद्घाटन कीता। बागें पार्कें सरबंधी निदेशक जितेंद्र सिंह होर बी इस मौके उत्थें मजूद हे। 30 कनाल दे रकबे च फैले दे इस पार्क गी 1 करोड़ 36 लक्ख रपें दी लागत कन्नै त्यार कीता गेआ ऐ, जेह्दा कम्म 2012-13 च शुरू होआ हा। इस मौके उत्थें मजूद लोकें गी संबोधित करदे होई कमिशनर सैक्रेटरी होरें आखेआ जे सरकार सब्भनें नागरिकें, जिंदे च बजुर्ग ते बच्चे बी शामल न, उंदे लेई हर चाल्ली दियां सुविधां उपलब्ध करोआने गितै कम्म करा'रदी ऐ। उनें आखेआ जे पार्कें च बच्चे ते बजुर्ग सुरक्षित तरीके नै बसांऽ करी सकदे न, खेड्डी सकदे न ते सैर बी करी सकदे न। उनें पार्क दे कंढे-कंढे मती छां देने आह्ले बूह्टे लाने दा निर्देश बी दित्ता। भारत दी अजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ इक विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर संगारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नाएं दी घोशणा अगले रोज मंगलवारें उस्सै बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राहें उंदे घरें तगर पुजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल एड्रेस उप्पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। कल महाशिवरात्रि ऐ, जेह्दे लेई त्यारियां पिछले केई दिनें थमां जारी न। जम्मू कश्मीर च सब्भनें शिवालयें गी मते गै शैल सनाह्कड़े ढंगै कन्नै सजाया गेदा ऐ। कश्मीरी पंडित समुदाय दे लोक इस ध्यार गी इक रोज पैह्ले हेरथ दे रूपै च मनांदे न, जिस सिलसिले च अज्ज संञा थमां रात भर चलने आह्ली बटुक पूजा शुरू होई जाग। कल शबे मिराज बी ऐ। शबे मिराज दा मतलब ऐ प्रॉफेट मोहम्मद हुंदी अल्लाह कन्नै स्वर्ग लोक च होई दी मुलाकात आह्ली रात। इस मौके इस्लाम गी मन्नने आह्ले अकीदतमंद रात भर जागियै विशेष प्रार्थना करदे न। जम्मू कश्मीर दे पुलस महानिदेशक दिलबाग सिंह होरें महाशिवरात्रि ते शबे मिराज दे मौके पर सब्भनें गी मुबारकबाद दित्ती ते केंद्र शासित प्रदेश च सद्भाव, रमानदारी, खुशहाली ते भाईचारे दिएं तंदें गी मजबूती देने लेई प्रार्थना कीती। महाशिवरात्रि दे मौके पर शिवखोड़ी थाहर लग्गने आह्ला त्रै रोजा मेला अज्ज रनसू च शुरू होई गेआ, जेह्दा उद्घाटन जम्मू दे डिवीजनल कमिशनर राघव लंगर होरें कीता, जेह्ड़े श्री शिवखोड़ी श्राइन बोर्ड दे चेयरमैन बी हैन। बोर्ड आसेआ श्रद्धालुएं लेई लोड़चदियां सब्बै सुविधां उपलब्ध करोआइयां गेदियां न। कोरोना महामारी दे खतरे गी दिक्खदे होई मेले च जरूरी हिदायतें दी पालमा करना लाजमी रक्खेआ गेआ ऐ, जिआं जे मूंह पर मास्क लाना, सुरक्षित छिंडा बनाइयै रक्खना बगैरा। जम्मू कश्मीर दे अलावा देसै दे होरनें हिस्सें थमां बी श्रद्धालु महाशिवरात्रि दे मौके पर शिवखोड़ी च लग्गने आह्ले इस मेले च शामल होने गितै औंदे न। यूक्रेन च रूस दी फौजी कार्रवाई पर चर्चा करने लेई अज्ज रातीं संयुक्त राष्ट्र महासभा दी आपातकालीन बैठक लग्गोग। महासभा दे अध्यक्ष अब्दुल शाहिद न्यूयार्क च संयुक्त राष्ट्र मुख्यालय च इस बैठक दी अध्यक्षता करङन। बैठक च यूक्रेन दे सरबंधै च सुरक्षा परिषद दे प्रस्ताव बारै चर्चा होनी ऐ। शुक्रवारें रूस ने इस प्रस्ताव पर वीटो दा इस्तेमाल कीता हा। सुरक्षा परिषद च जंदी रातीं इस गल्लै पर सैह्मति बनी ही जे अज्ज संयुक्त राष्ट्र महासभा दी आपातकालीन बैठक सद्दी जा ते भारत दे अलावा चीन ते संयुक्त अरब अमीरात ने बी सुरक्षा परिषद दे प्रस्ताव पर मतदान च हिस्सा नेईं लेआ ते एह्दे पर भारत ने आखेआ जे एह् मंदे भागें आह्ली गल्ल ऐ ते दुक्खै आह्ली गल्ल ऐ जे यूक्रेन मुद्दे पर सुरक्षा परिषद दी पिछली बैठक दे बाद यूक्रेन च हालात खराब होए न। संयुक्त राष्ट्र च भारत दे स्थायी प्रतिनिधि टी एस त्रिमूर्ति होरें आखेआ जे एल्लै हिंसा गी तुरंत रोकने ते दुश्मन आह्ला व्यवहार तुरंत बंद करने दी गै लोड़ ऐ। उनें आखेआ जे कोई कूटनीतिक रस्ता ते गल्लबात गै इस मसले दा हल करी सकदा ऐ। यूक्रेन च फसे दे भारतीयें गी मुल्ख वापस आह्नने लेई शुरू कीते गेदे ऑपरेशन गंगा तैह्त छेमां फेरा लेइयै आवा'रदे ज्हाज हंगरी दी राजधानी बुडापेस्ट थमां डोआरी भरी लैती ऐ। अपने इक ट्वीट च विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ जे एह् ज्हाज 240 भारतीयें गी लेइयै नमीं दिल्ली आवा'रदा ऐ। भारतीयें गी सुरक्षत मुल्ख वापस आह्नने लेई चलाए जा करदे विशेष अभियान तैह्त चार केंद्रीय मंत्री हरदीप पुरी, ज्योतिरादित्य सिंधिया, किरण रिजिजू ते जनरल वी के सिंह यूक्रेन दे गुआंडी मुल्खें दे दौरा करङन। तां यूक्रेन दी राजधानी कीव च लग्गे दा कर्फ्यू हटाई लैता गेआ ऐ। यूक्रेन च भारतीय दूतावास नै सब्बने विद्यार्थिएं गी पच्छमी हिस्से थमां अग्गे दी यात्रा करने लेई रेलवे स्टेशन जाने दी सलाह दित्ती। दूतावास नै जानकारी दित्ती जे लोकें गी बाहर कड्डने लेई विशेष रेलगड्डियां चलाइयां जा करदियां न। उधमपुर जिले च अज्ज बडलै जरनैली सिड़क पर पस्सी पेई जाने करी 270 किलोमीटर लम्मी जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़क गी गड्डियें दी आओजाई लेई बंद करना पेआ, जेदे करी सैकड़ां बद्धियां गड्डियां बत्ता फसी गेदियां न। होर जानकारी देआ 'रदे न साढ़े जिला संवाददाता। जरनैली सिड़का पर इस बेल्लै वार फुटिंग पर सिड़क खोलने दा कम्म चला करदा ऐ ते मुतलका एजेंसियां अपनी पूरी ताकता कन्नै इसी खोलने दे कम्मा च रुज्झी दियां न। मौके पर मौजूद इक आला अफसर दे मताबक अज्ज चिरे संझा तक सिड़क खुलने दा आसार बड़े गै घट्ट लब्भा दे न। तोआईं जरनैली सिड़क बंद होने दे कारण गड्डियें दियां लम्मी लम्मी रिंगां दूर दूर तक लग्गी दियां न। आकाशवाणी खबरें लेई अनिल दुबे, उधमपुर। पुंछ दे जिला विकास कमिशनर हुंदे निर्देश पर अतिरिक्त विकास कमिशनर डाक्टर बशारत हुसैन होरें 6 माजबी सूबाई गी लैते जाने आले जेकेएसएसबी दे अकाउंट्स असिस्टेंट दी असामी लेई इम्तिहान गितै त्यारियें दी समीक्षा करने लेई इक बैठक सद्दी। इम्तिहान ओएमआर शीट पर लैते जाने न। बैठक दौरान इम्तिहान पूरी चाल्ली रमानदारी ते व्यवस्था आले ढंगै सिर करोआने ते त्यारियें सरबंधी बक्ख-बक्ख पहलुएं पर सोच विचार कीता गेआ। एडीसी होरें सरबंधत मैह्कमे गी जोर देइयै आखेआ जे आपूं चें नेड़मा तालमेल बनाइयै कम्म करन ते सब्भनें त्यारियें गी पैह्ले गै मुकदा रूप देई दित्ता जा। उनें सरबंधत अफसरें गी इम्तिहान केंद्रें पर औने आलें दा ताप दिक्खने लेई थर्मल स्कैनर ते हत्थ साफ करने लेई सैनिटाइजर दी सुद्धी ते पक्की व्यवस्था करने लेई बी चेचे तौर पर निर्देश दित्ते। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। जम्मू कश्मीर प्रशासन ने सरकार दियें स्कीमें दा लाह् भलेआं हेठली सतह तगर पुजाने लेई जन भागीदारी आह्ला विशेष अभियान शुरू कीता ऐ। सरकार दे कम्में दी जानकारी हर नागरिक लेई उपलब्ध करोआने आस्तै बीम्स एम्पावरमेंट नांऽ दा पोर्टल बी शुरू कीता गेआ ऐ। अज्ज राश्ट्री विज्ञान दिवस ऐ। केंद्री विज्ञान मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें बच्चें च लाजमी तौरा पर वैज्ञानिक सोच ते साइंसी नजरिया विकसित करने पर जोर दित्ता ऐ। मुल्ख भरै च कोरोना थमां बचाऽ लेई 177 करोड़ 50 लक्ख कोला मते टीके अजें तगर लग्गी चुके दे न।